नाज़न हाला जे बलद्यात इदारनि जे चूंडियल नुमाइनि जे हलफ़ बर्दारी तकलीफ़ डिप्टी कमिशनर ऑफिस मट्यारी में थी डिस्ट्रिक्ट इलेक्शन कमिशनर मसूद अहमद क्रैरे ज़िले काउंसलर ऐं मुंसिपल कमेटी हाला जे चूंडियल नुमाइनि खे हलफ़ खणायो असिस्टेंट कमिशनर मट्यारी अदिल अहमद सओ तालके मटारी टाउन कमेटियुनि ऐं यूनियन काउंसलर जी चूंडियल नुमाइंदनि खे हलफ़ खणायो हलब खणंदड़ चूंडियल नुमाइंदनि में ज़िले काउंसलर जे नामज़द चेयरमैन मखदू अहमद जमास सैद मुर्ताशा गुल मोहम्मद पवर जमारद्दीन काका सलीम सिंधी समेत ॿिया शामिल आहे हल बर्दारी तकम में डिप्टी कमिश्नर मटारी सहित जवाब मुजफ्फर एस एस पी कलीम मलिक एडिशनल डिप्टी कमिश्नर मंजूर लगारी एडिशनल डिप्टी कमिश्नर सहित जिनेद शाह मौजूद हुआ